अच्छा, त लड़का का करथे? ठेला चलाथे। ठेला चलाथे, वहां तक के ठीक हे, लेकिन ठेला में का धंधा करथे? केला बेचथे ठेला में। त घूम घूम के ठेला में केला बेचथे कि एके जगह ठेला ल खड़ा करके केला बेचथे? खड़े होके चलाथे ठेला। त एकर ठेला बने चलथे जी? हाँ, चल जथे धीरे बांधे। त कस बाबू, ठेला में केला बेच के कतका कन कमा लेथस जी? बिक्री ऊपर रथे सियान। अच्छा। हाँ, जे दिन ठेला बने चलथे ना, ते दिन 1000 ले ऊपर कमा लेथे लइका हा। कोन लइका हा? ये इही लइका हा गा। त बने कमा लेथे लइका हा। हाँ, त लड़की का करथे? लड़की घला ठेला चलाथे। अच्छा, त लड़की ठेला में का बेचथे? संतरा बेचथे। त कहाँ संतरा बेचथे लड़की ह सियान? बोरी में। त बोरी में कहाँ? वो कृषि केंद्र के सामने में बेचथे। कदे कृषि केंद्र? अरे बोरी में ताम्रकार कृषि केंद्र हे नी जी, इंद्र विजय के गा, ओकरे सामने में बेचथे। वो लड़की ला मैं देख चुके हूँ कका, वो लड़की हा रंग रूप कद काठी में ना एकदम मोरेच लइक हे, एकदम बपरी कस हे। अइसे? हाव। त लड़की के का नाम हे सियान? लड़की के नाम संतरी हे। वाह, त जोड़ी ह बने बनही त। शादी के बाद लड़का ह ठेला में केला बेचही अउ संतरी ह संतरा बेचही। हाव। त अब अलग-अलग जगह ठेला लगाहू त काम कीजी। हाव, अब एके जगह ठेला लगाबो त कोई मतलब के नहीं रही। लेकिन शादी के बाद लड़की ठेला नहीं चलाय। काबर त गा? शादी के बाद लड़की बाहिर काम नहीं करे, साग भात भर रांधही। अरे, महंगाई के जमाना गा, एक झन के कमई में घर नहीं चले। सही कहाथे कका, मैं ह अपन ठेला में केला बेचहूं अउ संतरी अपन जगह में संतरा के जूस निकालही, डबल मुनाफा। अइसे नहीं जमे। काबर नहीं जमही सियान? घर में लड़की खाना पकाही, घर के पूरा झाड़ू पोछा करही, अउ संतरा घला बेचही जी। त का मोर लड़की सारी काम कराहू जी? त कइसे जी? लड़की ला शादी के बाद संतरा नहीं बेचे कहात? वाह, त मैं अकेला ठेला में केला बेच के कत्ते कमा डरहूं गा? ये महंगाई के जमाना में 20 से 25 हजार होथे कत्ते? अरे, भविष्य में शादी होही, लोग लइका आही, त ओकरो बर तो पढ़ाई लिखाई बर खर्चा लगही। त भाई के त अइसने में रिश्ता नहीं जमे सियान। ठीक हे भाई, जइसे आप मन के विचार। कौन हो गए? हाँ। कुछ बात रहिस सियान। ले बता। बैठ के बात करतेन कहत रहेंव। हाँ, त ले बैठ। हाँ, ले बता, का बात हे ते? मोर दुनिया म कोनो नइ हे सियान। इही बात ल बताए बर आए? नहीं। त का बात हे, तेला बता ना। मैं ठेला म केला बेचथों। हाँ, त? अउ छिपकली संतरा बेचथे। कोन छिपकली? तोर नतनीन हा। मोर नतनीन के नाम छिपकली नइ बे। मोर नतनीन के नाम हे संतरी। हाँ, त मैं संतरी ल छिपकली कथों। का हिसाब से ते संतरी ल छिपकली कथस बे? बात अइसे हे सियान। जल्दी बता बे, मोर माथा गरम होवत हे, बता दे। मैं ह ठेला म केला बेचथों अउ संतरी ह बगल में संतरा बेचथे। अउ आगे बोल। दोनों के ठेला बने चलथे। त? मैं चाहत हों मोर केला के ठेला अउ संतरी के संतरा के ठेला दोनों रहा के एक हो जाए। माने तोर कहे के मतलब का हे? संतरी के संतरा ला अउ मोर केला ला एक ठन ठेला में बेचना चाहत हों। अच्छा, त तैं संतरी के संतरा के धंधा ल बंद कराना चाहत हस? अइसे बात नोहे सियान। अइसे बात नोहे त कइसे बात हे? मैं ह संतरी शादी करना चाहत हों सियान। ओ ह घर चलाए अउ मैं ह ठेला चलाऊं। उही ल सीधा सीधा बात नहीं करते, का घुमा फिरा के बात करना चाही? शादी करिहौं मैं, अइसे बोलना चाही। कइसे करबे सियान, मैं अनाथ आदमी, मोला बातचीत करे ल त नइ आय भई, ठेला चलाय भर ल आथे। त ठेला में केला बेच के कतका कन कमा लेथस जी? वइसे तो 10-15 हजार कमा लेथों। ले ठीक हे, सियान धर के आबे बातचीत करे बर, त फेर आगे चर्चा करबो। अउ कहाँ सियान बुलाहूँ सियान, लड़का लड़की राजी, त काबर बनाबो भाजी? ले, काली अउ आबे। ले, ठीक हे। काका, वो लड़की मोर लाइक रिहिस गा, एकदम बपरी कस। अभी भी तें वो लड़की के बारे में सोचत हस जी? मैं कहत रहूं काका, घर के काम करही, ओतको काफी हे, अउ कत्ते काम करही बपरी ह। अइसे हे त चल, अभी भी का बिगड़े हे, रिश्ता जमा देथन। हव गा सियान। कोन हो जी? अरे हमन तान गा। हाँ जी। लइका कहाथे गा, लड़की ह घर काम भर करही, बाहर काम नी करे अइसे कहिके। अउ त वही बात ला पहिली नी बोले रहिते। बइठ। खैर, कोई बात नहीं, देर आए दुरुस्त आए। सौ बात की एक बात, रिश्ता हमला पसंद हे। कइसे रे? हव। तुमन आए म देरी कर दे। तुंहर जाए के बाद एक झन लड़का अउ आए रिहिस हे, उहू कहत रिहिस हे, ठेला म केला बेचथंव कहिके। त वो लड़की के रिश्ता ला वो लड़का से मैं तय कर दे हंव। त वो लड़का ह कोन जगह ठेला म केला बेचथे सियान? हमर संतरी ह जउन मेर संतरा के ठेला लगाथे, ओही मेर वो लड़का ह केला के ठेला लगाथे। वो लड़का ह झोलटू कस दिखथे का? नहीं जी, वो झोलटू कस नहीं दिखिस। अच्छा, त वो लड़का के बाल ह गमला कस रिहिस का? हव, रेहे बर तो ओकर बाल ह अइसे गमला कस रिहिस हे। हाँ, मैं वो टूरा ला जानथों काका। अच्छा। वो टूरा ह ना एक नंबर के कमीना हे साले ह। कइसे? सुबह वो ठेला में केला बेचथे अउ शाम को अलग जगह गुपचुप के ठेला लगाथे। वो ह त बनेच बात हे जी, डबल धंधा करत हे। अरे वो साले ह फ्री में गुपचुप खवा के लड़की मन ला अपन जाल में फंसाथे। पक्का ना, संतरी ओकर पास जात होही गुपचुप खाए बर। हाँ, निकले बर तो रोज शाम के निकलथे, कहाँ जाथे ते? अउ एक झिल्ली गुपचुप धर के आथे वो लइका। तुम्हर किस्मत अच्छा हे सगा, कम से कम समय से पहिली ये बात के पता चल गे। अब का सही का गलत जी, मैं खुद पता करहूं तब समझ में आही। हाँ, बिल्कुल पता कर ले सियान, हर कोई जानथे कि वो कतना कमीना हे साले ह तेला। हाँ, ठीक हे ना। त अभी रिश्ता फिक्स करे बर? ले ना, काली सुबह एक कनिक अउ आ जाहू। ले त फिर हमन चलत हन। हाँ। सुबह बलाए रहे हो मंडल, अब आ गेन, ले बताओ आप मन के का विचार हे? हमन जो काली बात करत रहेन, वो लड़की सुन डरिस जी। अच्छा होइस, वो टूरा के बारे में लड़की जान डरिस ते। अरे काय अच्छा होइस, टूरा संग में टूरी भगा गे। हेलो बाबा, संतरी कोन केला वाला सन भग गे? आय? आय? ए का हरे गा? ए सब ला जाने के बाद भी वो टूरी ह वो टूरा सन भाग गे? का बेवकूफ टूरी हरे? मैं तोला बपरी होही कहत रहेंव, पूरा फास्ट निकल गे। हव भाई। जमाना बहुत खराब हो गे साले ह। बने बने टूरी मन ह आलतू फालतू टूरा मन सन भाग जाथे। हव भाई। हवस गा सियान। बे, संतरी कहाँ बे? संतरी संतरा बेचत होही। फालतू बात करथस। ते संतरी ल भगा के लेगेस ना? कोन किहिस गा? मैं नइ लेगेंव भगा वगा के, भगा के लेगे रहितों त आतों इहाँ। बात करत हस। त ते नइ भगा के लेगे त संतरी कहाँ हे बे? ओला त महूँ नइ जानों गा, मैं त रिश्ता जोड़े बर आए हों। संतरी ल नइ भगा हे, त संतरी हे कहाँ? हव भाई। अउ पता करो जी, हमर इलाका में अउ कते टूरा ह ठेला में केला बेचथे, केला।